नमस्कार जोहार, मैं आर्यनिका। आज हमरे मने नागराकाटा प्रखंड कर मैना खोला क्षेत्र में उपस्थित आई। आज हमरे देख सकते जे राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा जलपाईगुड़ी जिला कर अगुवाई में आज इस क्षेत्र में सरना सरना जे शादी होत है, यहाँ जे सामूहिक विवाह यहाँ करल जाते और लगभग यहाँ 18 से 19 जोड़ी यहाँ इस जगह में सामूहिक विवाह होत है और एकर आयोजन करल जाहे। तो हमरे देख सकते काफ़ी यहाँ आदमी मन यहाँ उपस्थित हैं। आसपास कर नागराकाटा क्षेत्र कर अलग अलग गांव से, अलग अलग क्षेत्र से यहाँ आए हैं और इस सामूहिक विवाह में शामिल हो हैं। सो हम यहाँ कर जितना भी जे कमेटी है उमन से भी बात करब और का का कार्यक्रम यहाँ रखल जाहे, केकर अगुवाई में रखल जाए, इन सारे बातों के यहाँ जानब। वेंकटेश्वर एजुकेशन सेंटर, 10वीं व 12वीं पास युवा युवतियों के लिए सुनहरा अवसर। यहाँ एएनएम नर्सिंग कोर्स के साथ फिजियोथेरापी, आयुर्वेदिक और एलोपैथिक कोर्स उपलब्ध है। अधिक जानकारी के लिए दिए गए नंबर पर संपर्क करें। आज हमरे यहाँ कटहल झोड़ा धर्मकुड़िया में सरना धर्मकुड़िया में राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत के जे हमार संगठन है के सेकर राज्य कमेटी के मैं प्रेसिडेंट को और जिला कमेटी पर से आज यहाँ सरना शादी करल जाते। हमार आदिवासी समाज में बहुत ऐसे छोड़ा छड़ी मन रहे ना जे कुछ कारणवश शादी हुए नहीं सके ना, या कुछ ऐसे भी हुए ना जीवन शादी हुए के बाद में पति पत्नी के गुजर जा रहे ना, सेवन फिर से संसार बसाए के लगिन, तो सेकर लगिन हमरे यहाँ पूरा सरना विधि से, आदिवासी विधि से मड़वा छाइन के इमन के आज हमरे शादी करवा दो थी, निःशुल्क शादी करा थी। सामूहिक सरना विवाह करल जाते। बीते 2014 से यहाँ स्टार्ट करल जा है और खास करके हम इनके आदिवासी समाज में जेमन शादी हो नहीं सके ना कारणवश आर्थिक स्थिति कमी होए के कारण, सेकर वजह से हम इन सरना सामूहिक विवाह के द्वारा कमेटी के द्वारा हम इन शादी करवाए देला। मैं यहाँ कर करतर धरता लाए को मैं काल के सभापति को और यहाँ से मैं काम के शुरू कर लो कि मैं सरनाइयों कर जगह में शादी उदी करे के मन मान कर इच्छा रख लो और कार्य शुरू कर ली। एखन हम इनके अच्छा सुंदर शादी उदी हुआ थे, हम इन सब कलेक्शन मन कर कुरा कर करत थी, सब मदद से करा थी। एखन तो लग हम इनके सरकारी नहीं हुई है, सरकारी के चलते हम इन मान तो भाटको थे कि हम इनके अगुआ के हुई से के सोचे लगी और इके हम इन अच्छी तरीका से चलाए के कोशिश करब। कोई हम इन पार्टी कर जगह में नहीं जाब, हम इन अपन धर्म के बचाए के लागिन आज हम इन सरना शादी करा थी अपन रीति रिवाज से। कड़सा गाता थी, कल्याणी गाड़ा थी, मेहमान करा थी, तब उन्हें हम इनके शादी में अपन एक एक जोड़ी के शादी करके ढुकान से लेके हम इन पट्टा जुहट में शादी करा थी अपन रीति रिवाज से और हम इनके बार बाबू मन के विदा करा थी और हम इनके सब कोई के आशीर्वाद लगा थे, घर कर मन कर माता पिता आयो बाबा आजा जी नाना नानी सब कोई के और हम इनके धरती माता के भी आशीर्वाद हुआ थे।